जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धन्नू ठाकुर सीजी ब्लॉग में स्वागत हे। तो चलो, अभी हमन हा अभी बहुत सारा टमाटर लाए हंव संगवारी हो खरीद के, और सब चीज़ ला मैं हा अभी टमाटर के खोइला करहूँ, तो आप मन देखो। चलो फिर संगवारी हो, हमन टमाटर ला देखो कितना सारा हे। हमन एक कैरेट ले रहेन, मतलब बहुत ज़्यादा एक चुमड़ी हो गई हे। तो एला अभी उलदत हन, अब एला कटिंग कर देथन, आधा कटिंग करते जात हन, मैं सुखाते जात हूँ। देखो कितना ज़्यादा लंबा हो हे, काबर कि यह शायद 24-25 किलो हरे। पूरा टमाटर ला कटिंग करे हन, तो सस्ता होहे, तो गर्मी दिन में बहुत ज़्यादा महंगा रथे। तो मैं ये टमाटर ला खोइला करे बर पूरा कटिंग करत हूँ। और एला दो प्रकार के खोइला करथे संगवारी, लेकिन मैं सूखा वाला करहूँ एला, काबर कटिंग करके सूखा। ओ आर्यन, योगू को लॉलीपॉप दे दे बेटा। चल ले, ले चल। पकड़ो। कितना खाएगा? चॉकलेट खा के आ गए है ना, दिन भर लेने जाते रहेगा। उसको खा लॉलीपॉप को। हाँ। संगवारी हो कि देखो, ये हरे खाना बचे हुए, जेला छत में सुखोए हवन, काबर कि बहुत सारा खाना फेंकाथे, तेकर सेती एला सुखवा दे हन, और एकर बदली भी हो जाथे कुछ कहीं। तो देखो, ए साइड पूरा टमाटर मन ला भी देखो। तो चलो फिर भूख लगत हे, अब घर चलथन नीचे साइड। संगवारी हो, फिर चलो, टमाटर सुखावत ले बहुत समय लग गे, अब लग गे भूख। तो चलो, अभी खाना खाने वाला हन हमन हा। चलो, आप मन देखा तो का का सब्जी बनात हे, दिखात हूँ। ए देखो, आप मन ला चिन्हात नहीं होही, रुको, मैं लाइट ऑन करत हूँ थोड़ा से। ए दे, ये देखो, प्याज भाजी, ये संगवारी हो, टमाटर भिंडी के सब्जी। ये मोर बेटा हरय। तो चलो, मैं पहले मैं खाना वगैरह निकाल के देता हूँ। ये दोनों सब्जी देखो, ये बने हे खाना। तो चलो, बहुत ज़्यादा भूख लगत हे अभी। संगवारी हो, ये खाथे भिंडी के सब्जी। ते का का सब्जी खात हस वो? मैं का कहते हैं, प्याज भाजी और भिंडी। भिंडी के सब्जी। और संगवारी हो, ये हरे मोर खाना, मोरो खाना कल लेके जात हूँ। ये दे, ये दे, ये दे। मोर सलाद अभी काटने वाला हूँ, काटे नहीं है खीरा। तो चल, देख के निकाल दे, देख के निकाल दे। संगवारी हो, तो देखो, ये हरे बटरी, बटरी भाजी है। देखो, बटरी अगर भाजी ला भी नहीं खाए, हम नहीं खात हो आप मन, तो हमन खाथन। ये दे, ओकर भाजी ल तोड़त हन, बनाबो के सब्जी, बटरी भाजी। ये दे, मस्त। अउ मैं हा बटर ला तोड़ के देखो, पत्ता मन ला दिखावत हूँ, काबर के अब हमन ला फेंकने वाला हूँ, सब चीज तोड़ाई होगे। अब बैठे हन सब झन मिल के तोड़त हवन। तो संगवारी हो, बटरी के भाजी ला बनाबो हमन हा। आप मन तो सुने हो तिवरा के भाजी ला बनाथे करके, लेकिन हमन बटरी के भाजी बनाबो। और ए साइड आर्यन हा फुग्गा फुलवाथे, हमर छोटू बाबू आर्यन हा। एती ला रे, एती ला। और एती ला, एती ला। ओकर से ठीक से फुलत नहीं है। एती ला फूंक। और लइका मन फुलो के सिखावत हवे, तो नावा मिला के फुग्गा निकलिस, फुग्गा निकलिस। अब फूंक, आखिरी ला, आखिरी ला, आखिरी ला, आखिरी ला। अपने एला रे, एला, एती ला, एती ला। वीडियो ला शुरू से आखिरी तक देखो, मया दुलार बनाए रखो। ये फुग्गा निकलिस। लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। तो चलो फिर फुग्गा।